जान आखिर तू ही बताव कौन ऐसन गलती हो गई होए रंजन राठानी से कि आज हमार साथ छोड़ के ससुरा में जाता है। के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमके भुला के बोलो ए रानी कौन खुशी पइलू हो देखेला तोहरा के तड़पत बानी हमके तू बिसरइलू हो हमके भुला के बोलो ए रानी कौन खुशी पइलू हो देखेला तोहरा के तड़पत बानी हमके तू ससुरा में चल गइलू हो अरे हाथ छोड़ा के ससुरा में चल गइलू हो अरे कोइल हमार प्यार काहे भुलइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू गोलू बाबू मीरगंज गोलू बाबू मीरगंज गोलू बाबू आदित्य अनमोल कहत बारे कोइलू नमोल कहत बारे कोइलू बेवफाई हो निकेश के छोड़ के ससुरा में तू गइलू हर जाई हो अरे रंजन राजा धानी से मिलना अइलू हो अरे रंजन राजा धानी से मिलना अइलू हो छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो हमारा से फोन पर रात रात भर बतियाइबू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो काहे छोड़ के हमार साथ ससुरा में गइलू हो। जय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो।